अब तू ना मार ली गई। तो सब कनका देर शांत रहबे रे सार के नाती रे विधायक हम छी कि तू आरो बीच में जाकर बैठ न रह। विधायक जी अहाँ तो जानी छी अहाँ के पादे के आदत हव ओही ला हम अहाँ के पछाड़ी न बैठी छी बड गनहान पदित रही छी। रे सार के नाती तोरा आइजा हमरा ठाव में नौकरी करके हो कि नहीं करके हो महिला सबके गाड़ी में जेहन से बजत रहे छे बुद्धि ना हो। हे माई बाप माफ कर देल जाओ अगर हे सबसे पहले विधायक जी के पादे के आदत नहीं अगर है वो करे तो हम सुने के आदत डाल देबै पछा भजाई छी। ले तो ओते तारीफ नहीं कर। ये विधायक जी हमरा सबके समस्या सॉल्व करब कि यहाँ अपने समस्या में उलझल रहब। नहीं बुआ हमरा सबके कोनो समस्या नहीं है तो सब अपन समस्या बतावा की है। विधायक जी समस्या कौन रहते उ बेट खौकी मंग जरौनी हमरा मारलक है तो कैला मार लियो ओकरा। ए विधायक जी हम मार लिए देखू तो हमरा मुंह में कते चोट लागल ओकरा मुंह में कते चोट लागल है केकरा बेसी मार लागल है। हां देखा ले विधायक जी के आपत्तिया ले पूरा दुख। विधायक जी उ जे अगला महीना के जे 10 लाख खैली हां हुर ले ली उ तो 14 लाख खा ले 4 लाख के खा गेल। ए कथी बजे छे पब्लिक सबके गाड़ी में बैठ चुपचाप। नहीं मिस्टेक भ गेले अहाँ सब कंटिन्यू रहू। हां अब बतावा केकर गलती है से। एकर गलती है हमर गलती नहीं होई ना विधायक जी हमर गलती नहीं सब एकर गलती की हां धसिया की तोर गलती ना हमरे गलती हमर गलती नहीं सब एकर गलती धसिया है सब हमरे गलती तोर गलती ना हो गया केकर गलती तू सब झगड़ा के लगा। विधायक जी अहाँ के पास दिमाग हब कि नहीं मलकिनी से पिटाई छी से कम हब जे दू गौरव महिला से पिटाई। रे सर तो हमारा पार्टी के आदमी थे कि लगी हब तो हमारा इंटी पार्टी के आदमी तार हर ठाव में तू खाली हमरा बेइज्जती करे पड़े छे। सब चीज में अहाँ हमरे गलती द दै छी विधायक जी। तो बैठो ला कुर्सी पर सब एकर गलती धसिया है कि हमरा फेरे जान के अपना देवरे से मार खेलो ना अपनो मार तो दोनों के लड़ में बैठे ले बैठ पहले बैठ तेकर बाद फैसला होते। रे पूछ त एकरा सबके कथी भेलै तो अपने से पूछ। अहाँ मतलब हमरा पूछू के लेल स्टाफ ई खाली डिक्शनरी उठावे के लेल हमरा स्टाफ रखले छी ओइ के लेल हमहु नहीं पूछब अलग से चार्ज ले पूछब त नहीं छरा बुझाई नौकर चेंज कर ही पड़ते कि बातें नहीं सुन रहा है के तो किनका पूछने ला एकरा सबके समस्या की है हम हल कर देबै। पादो से तो बचब कहली की समस्या है यहाँ सबके ओती बेर से अहाँ के कान में लकबा मार देलक से न सुनाइत रहलक। विधायक जी कथी भेलो रे ना ना एकलौता कान हब हमरा नहीं अब कान में लकबा धरावे के बात करो। हे दोनों आदमी बताओ तो की भेलै या। हमर बकरी ओकरा अथी अंगना में चल गेली है तो वही लगी हरा बकरी के मारित रही है। अहाँ गलत नहीं कर रहल छी वो हमरा कान में लकबा धरल के अहाँ विधायक जी के धराव और बकरी हमरा अंगना में ना आबी छी सर। हे केकरो बकरी अंगना में जती तो छोटा छोटा बेल के मार करे के कौन जरूरी छै से सिखा दियो न ओकरा। है तो बकरी अभी तो हमर खाना सब कला खा दही क्या धसिया है बकरी के बांध के नहीं हम छुरा के कला बांध के रख गई न बांध के रखबै नहीं रखबे तो मारबे करू हम मारब तोरो मारू तोरो से है विधायक जी हम अहाँ के नमक खैले छी अहाँ के केकरो से लात खाइत न देख सकै छी विधायक जी के कुछ न देखाई ओकरा आगू में हमरा मार देलकै तो गलती तोरो तो मारबो ने अगे तू बकरी के करली केकरा विधायक जी गलती अपन मान के दुनू से झगड़ा फरियाओ। है तो दोनों के बैठा दर का उठ ई कौन विधायक जी हम कहै छिए एगो बकरी के झगड़ा के लगी गांव के मुखिया सरपंच मर गया लगे से विधायक के बदले लिए त सुनू ना विधायक जी अहाँ नहीं बुझबी आजकल की समस्या है मुखिया जी या सरपंच जी जब अभी छै त लेटरिन खा जाय छै ओकरा हाथ में जे बजट अभी छै से ओइ लायक के बेर विधायक से कनेक्शन तो एगो बकरियों के झगड़ा कथी हम ही फैसला करिए रे। केकरो बउआ केकरो अगना में हक देती ओ अहीं के फेंके पड़त बहुत जल्द देखू ना अहाँ वोट लेके अहाँ जीतल छी विधायक जी त हम अपन समस्या लेके केकरा लगन जबै समस्या समाधान करे के लागे तो हम तो छिते छी लेकिन हमरा से छोटका छोटका तह के जे है सरपंच मुखिया ओकरा से पहले तो सॉल्व करवावा चाहिए ना हम तो बड़का काम के लागी छी केना बुआ हम केना बात रे तो बेइज्जती करेबे की तकले विधायक जी यहाँ पाद देली ए बाप रे बाप रे ओई पाप सुंगे से आता तो हम तो लड़ाई करके मर जती के दीदी सब रे सुनिए नी कहो ना रे या ना तू किनका सेंट लके या ना उमर से जो तू सेंट लके जे सेंट छोड़ रहल छी ओइ सेंट से बड़का कोई सेंट ना है रे तू सेंट छोड़ू अच्छा तो बैठ अच्छा त अहाँ सब बताओ अपन समस्या विधायक जी के गोर लगी छी हमरा सब के कोनो समस्या नहीं अहाँ अपना समस्या के
इलाज कराओ पहले। भौजी ये समस्या विधायक जी के बचपने से नहीं इलाज होला स्कूल टाइम से। वो बात सब छोड़ा ना कथी हो ये अब बूढ़ पुरान भेली तो कखन तो कल गैस छूट जाए ना। अब ये बूढ़ पुरान भेली गैस कनियो काल नहीं छूट जाए एकरा चुनाव वही के कारण से जीतल। रे सार ये विरोधी पार्टी के टीम में जाके गैस छोड़ले रहा ओइ ला पार्टी के आदमी सब एकरा पार्टी में ज्वाइन भेली जीत गेलै विधायक जी। देखला तत्ते तत्ते पावर है के लेकिन आप पद पे करुआ सेंटे मार। अच्छा वो बात सब छोड़ा समस्या बताइयो। समस्या बतावा। समस्या कते बताओ यहाँ के समस्या हमनी पर ध्यान हवा से तो कहबा तब ने कथी कहबा समस्या उठ के बतावा तो सब तब सुन विधायक जी हां खड़ा हो ज्यादा देर रहा भैया तो हमरा उल्टी होए के चांस है। रे गधा रे पहले समस्या सुन ले खड़ा हो के बतावा तू सब जल्दी जल्दी कथी समस्या ए बाप रे हमरा ना रहा हो तो भगवान मर जाए हम सब। चलो चलो झगड़ा कर लीजिए पहले। हमरा सबके कोनो समस्या नहीं, अहाँ अपन समस्या पहले सॉल्व करू। हमरा सबके विधायक जी रे अरे तो भरल पंचायतों में कतो जेबे तो नाक कटा देबे की। भरल पंचायत में जा सुर सुर बुर बुर छोड़ी छे ओइसे नाक न कटी हां कटवा लो अपन। हमरा लगे है बुझाए पेट के इलाज करा भी पड़ते की गैस के वजह से हमर विधायक जी अगर गैस छोड़ना है ना छोड़ा ना तो हम आके के नौकरी छोड़ के चल जाए सब डायरी में हम आग लगा दे। रे सुन ना कहू। हम गैस के ना आप जाए छु पटना इलाज करवा ले बुझलिए कैला कि तोरा पते हो के अगला चुनाव में गेली वोट मांगे के लगी और सुमित्रा जे हो ओकर चाची ने बेहोश भ के मर गेली तनका पदा गेल रहे ओए हम नहीं रही कि ना रही हम ओए से कहा ना आ ढकलेलो ने रहे बेहोश भ गेल ओकर तो बातें नहीं अगर जो ओकरा जल्दी हॉस्पिटल में नहीं ले जायल जैती है तो बाप रे बाप हे विधायक जी अहाँ हमरा छुट्टी कर सकी छी एक डेढ़ तो महीना। बैठ ले बैठ कथी भेल बौआ काका हम बहुत तकलीफ में छिए। विधायक जी अपने बात तकलीफ में है दोसर के तकलीफ हल नहीं करत अभी पहले ही अपन हल करत। नहीं रे सुना दे तू गधा तो ले बैठ ना अहाँ सुनू हमरा दुनू के सुनाओ तो अपन बात तो अपने ले रख हाँ कथी भेल बुआ से कह कथी भेले हमर हस्बैंड के तोरा तलाक देबो। कह ना कौन कारण है से ए विधायक के जी देखा कि तोरा गैस तैस छोड़े के प्रॉब्लम है। हाय पागल छ तू। अच्छा छोड़ ये हमर नहीं पगला गेल है स्टाफ के पगला नहीं गई सुन सुन के खराब भे गेल अब दिमाग हमर। बुआ कोई आदमी अपना पाद के रोक सके की है तो अपन पाद के नहीं रोक सके छ लेकिन हमर तलाक के तो रोक सके छ ना। ए तोरा तलाके रोकबा के हो ना तो की कर तो अपना हस्बैंड के नंबर एक डायरी में नोट करवा दही ये सब देख लेते के लिखा तो जल्दी नंबर ऐसा डाल जल्दी आ। सुन ना हम ना आवे छियो तो तो पूछे के जरूरी नहीं विधायक जी जल्दी जाओ हाँ, तो सारा समस्या के हल कर दी है चल जाओ विधायक जी दूर चल जाए आप जब महक के नहीं अल तक लिखा 9 6 1 0 जी 5 जी 8 10 भे गेलै। सर के नंबरो चंडाले देखा है ठीक है कोई बात ना अहाँ जा सके छी। अब विधायक जी ओकरा घरे जाके दुइयो गो पाद मारती तो तलाक कैंसिल। केहन आदमी है।